हिते जो मेज़बान मुर्तज़ा ओठो साहब, हिते आयल स्टेज ते लखी रिंद साहब, गुलाम मोहम्मद भागी, हसनैन बचानी साहब, हिते आयल हिन पिंडाल में पीपल्स पार्टी जा जाला, हिते जा आयल नंढड़ा वॾा बुज़ुर्ग, अस्सलाम वालेकुम, या अली मदद, जी भुट्टो। साईं मुंहिंजा इलेक्शन जो माहौल आहे, जी त तव्हांखे ख़बर आहे, आज़ाद राजूनी इतिहाद जो सरवान मीर मुर्तज़ा ओठो ऐं खोखर फैमिली 2018 में असां गॾिजी सॼी इलेक्शन कई। पर अॼु ख़ुशी इन ॻाल्हि जी आहे जो असां पाकिस्तान पीपल्स पार्टी जॉइन करे पाकिस्तान पीपल्स पार्टी जी मज़बूती लाइ अॼु गॾु थिया आहियूं। इंशाअल्लाह मीर साहब तव्हांजो इहो फ़ैसिलो बहितरीन फ़ैसिलो आहे, इनके वेलकम था करूं ऐं इहो वचन था करूं कि पार्टी में रही हिन इलाके जी, हिन माण्हुनि जी, हिन राज्यनि जी पाण ख़िदमत करूं। रही ॻाल्हि 8 फरवरी ते इंशाअल्लाह जेको माण्हुनि में असां जज़्बो ॾिसूं पिया त असीं सभु ख़ानदान सभु धुरियूं गॾु आहियूं त इंशाअल्लाह इन माण्हुनि जो बि मुस्तक़बिल भलो आहे। इंशाअल्लाह 8 फरवरी ते उम्मीद था करूं कि तीर ते ठप्पो हणी पाकिस्तान पीपल्स पार्टी के तारीखी इंशाअल्लाह पाण कामयाबी बांधदासीं। थैंक यू वेरी मच। इंतहाई काबिल एहतराम बिलावल साहब जा कारकुन, बिलावल साहब जा नामजद कयल कौमी असेंबली जो उम्मीदवार जुल्फकार बचानी साहब, असां प्यारो भाउ हाणे इमदाद साहब माशाल्लाह सीनियर पार्लियामेंटेरियन आहे, बिलावल साहब जो ज़ियालो ताड़ी वजायो। असांजो ओतिरो ई काबिल एहतराम मूं त पहिरीं ई चयो त टंडो अलायार जी सियासत में हवा जो ताज़ो झूठो असांजो भाइटियो बि चऊं बचो आहे ज़ुल्करनैन खोखर साहब। अॼोकी महफ़िल सजाईंदड़ असांजो भाउ मीर मुर्तज़ा ओठो साहब, यासिर ओठो साहब, हिते सभई शरीक दोस्तों ऐं साथियों अस्सलाम वालेकुम, जी भुट्टो। सभ खां वधाऊं मीर साहब जे इन फ़ैसिले खे तारीख़ी तो समझा। मीर साहब सही चयो, ही वो ताक़त जिते तहरीकुनि जे ज़माने में असीं गॾु थींदा हुआसीं। मीर साहब विच में जेको कुझु थियो उहो असांखां ग़लतियूं शलतियूं हुजनि त असांखे माफ़ करे छॾिजो, तव्हांखे माफ़। तव्हां भलो फ़ैसिलो कयो आहे, हाजी ख़ैरमोहन भलो फ़ैसिलो कयो आहे, मीर मुर्तज़ा भुट्टो भलो फ़ैसिलो कयो आहे, इरशाद जिसकानी भलो फ़ैसिलो कयो आहे त भई जॾहिं सभु राज्य भाग पाकिस्तान पीपल्स पार्टी सां गॾु आहिनि त तव्हां राज्यनि खे मान ॾिनो आहे, पीपल्स पार्टी खे मान ॾिनो आहे, तव्हां जस लहिणो, तव्हांखे मुबारकूं हुजनि। हाणे अर्ज़ु हीअ आहे, कल्ह जा मिस संडे वारे वॾे साहब सां गॾु अर्ज़ु सिर्फ़ु हीअ आहे त ही टंडो अलायार हिते शान वारा राज, ही मान वारा राज, ही इज़तदार राज, ही असांजा भला माण्हू 8 लख माण्हू टंडो अलायार जा। असां हिकिड़ो फ़ैसिलो कयो आहे इमदाद साहब, असां हिकिड़ो क़ौमी जरगे में फ़ैसिलो कयो आहे त 8 तारीख़ ते ही हमेशह पीपल्स पार्टी जो किलो रहियो आहे टंडो अलायार, पर टंडो अलायार जे 8 लख माण्हुनि जे उन क़ौमी जरगे जो फ़ैसिलो कयो आहे त असीं वोट ॾींदासीं बिलावल जे कारकुन खे, उहो जुल्फकार बचानी हुजे, इमदाद पितावी हुजे या ज़िया शाह हुजे, छो त ही वाहिद पाकिस्तान जी पार्टी आहे जंहिंजो हर वर्कर, हर वोटर, हर वर्कर पाण खे कैंडिडेट तस्वर कंदो आहे। पर हिन भेरे छो त भेरे वज़ीर आज़म थिया वञी रहिया बिलावल साहब त टंडो अलायार वारनि चयो आहे त को वॾो गिफ्ट ॾिजे। मूं आऊं थो चवां हिते उहो गिफ्ट ही आहे, इमदाद साहब सोमी साहब ॿुधी छॾिजो, ही टंडे अलायार जा माण्हू ॾाढा बाशौरत गैरतमंद आहिनि, बहादुर आहिनि, मुड़ुस माण्हू आहिनि। हिननि इहो फ़ैसिलो कयो आहे त बिलावल तुंहिंजो सोमी, तुंहिंजो इमदाद 8 तारीख़ ते सोमी साहब तूं 1 लख जी वोट लीड ते तोखे कटराईंदासीं। इमदाद साहब तोखे 50,000 जी लीड ते चंबड़ जा ही पसगिरदार जा माण्हू कटराईंदा। इलाही अॻियां टाइम आहिनि तव्हां वरी पीपल्स पार्टी असां सिंध जे माण्हुनि लाइ पढ़ जो वण आहे, रुली सुली वरी उन छा में अची वेंदा, वरी उते अची सुख जो साह कंदा, वरी उते अची
पंहिंजे पाण खे ताज़ो कंदा आहियूं। अवला जेके गवाह ठाहे थो चवां असीं छा बि करियूं पर शुक्र कयो घड़ी खुदा बख्श जे सदके सिंधी दुनिया में सुञाता वञो था। अॼु असां सिंधियुनि जी हालत भले को दोस्त नाराज़ हुजे राज़ी हुजे, अॼु असां सिंधियुनि जी हालत फ़लस्तीनियुनि खां वधीक ख़राब हुजे आहे जेका आज़ादी खां पोइ हिते यलगार थी। पर ज़ुल्फ़िकार अली भुट्टो मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा असांखे शनाख्त ॾिनी ऐं इंशाअल्लाह ताला इहा सिंधी क़ौम जी शनाख्त क़यामत ताईं रहंदी। छो जो असीं सिंधी माण्हू न ज़ालिम आहियूं, न किथे कब्ज़ो कयो आहे, न किथे को कूच कई आहे। जंहिं सिंध सां ज़्यादती कई जेको सिंध में आयो, अगर उन पंहिंजी मां सिंध खे सम्झो उहे अलाए छा छा थिया। जंहिं सिंध सां वेर रखियो उहे क़यामत ताईं इंशाअल्लाह ताला दरबदर रहंदा ऐं उहे दरबदर आहिनि। आउं इहो असेंबली में बि चई चुको आहियां ऐं चवंदो रहंदो आहियां, अगर सिंध सां प्यार कंदो पोइ सिंध तव्हांखे अलाए किथे पहुचाए छॾींदी। सिंध सां नफ़रत कंदो पोइ जी हींअर MQM दरबदर आहे ईअं दरबदर हूंदो, को वाली वारस कोन अथसि। वरी लिसानियती सियासत ते यकीन था रखनि। पर अलाह जो शुक्र आहे उर्दू स्पीकिंग सम्झी आहिनि त पाकिस्तान पीपल्स पार्टी उर्दू स्पीकिंग जी पार्टी आहे, पंजाबियुनि जी पार्टी आहे, पठाणनि जी पार्टी आहे। सॼो पाकिस्तान खे अगरि का पार्टी मुतहद रखे थी उहा पाकिस्तान पीपल्स पार्टी रखे थी, उनजी लीडरशिप रखे थी। उनजी लीडरशिप में इहा क़ाबिलियत आहे त पूरे पाकिस्तान खे हलाए सघिजे। तो अॼु मीर मुर्तज़ा साहिब, चाचा सिद्दीक़ साहिब, चाचा मिठल सभिनी सां वाइदो थो कयां इंशाअल्लाह ताला जेका बि तव्हांजी इज़त जेको बि तव्हांजो मान आहे उन खां वधीक तव्हांखे मान मिलंदो। छो जो पाकिस्तान पीपल्स पार्टी तव्हांजो घर आहे। ॾंडो लाहिर जा सभई माण्हू अमन सां रहण लाइ पसंदि कंदा ऐं इंशाअल्लाह ताला असीं पंहिंजे टंडो लाहिर में अगरि भाउरनि जा थोरा घणा इख़्तिलाफ़ हूंदा, नाराज़गियूं हूंदियूं त जी सवेरे हिकिड़ी ॻाल्हि सुठी कई ख़ालिद त टोपी लाहिण हथ ॿधण असांजो रिवायतूं आहिनि। अगरि मुर्तज़ा कंहिंखां नाराज़ हूंदो असांखे मुर्तज़ा खे टोपी लाइ पर चाइणो पियो तॾहिं पर चाहींदासीं। अगरि ॿियो दोस्त नाराज़ हूंदा उन्हनि खे टोपी लाइ पर चाइणो पियो। असांजो कमु आहे राजनि खे ठाहियूं, असांजो कमु आहे राजनि खे भाकर पारायूं। इहो भड़वे माण्हुनि जो कमु आहे त राजनि खे वेड़ाए। चाचे मंज़ूर अली ख़ान हिते खोखर साहिबान, हाजी ख़ैर मोहम्मद, हाजी गुलाम हुसैन खोखर, यस खान साहब सोमार, सतार बचानी साहब वारनि कॾहिं हा सियासी तौर ते हिक ॿिए खां परे रहियो न ज़ाती तौर ते कंहिंसां कि हिकिड़ी इंच ते कंहिं सियासी माण्हू जो कब्ज़ो कोन हूंदो, कंहिंजो सियासी तौर ते वाटर बंदि कोन थींदो, कंहिं ते सियासी तौर ते FIR कोन थी हूंदी। न असीं इहो थियणु ॾींदासीं। असीं हिक ॿिए खे गले लॻाईंदासीं। असांजा ॾुख सभिनी जा ॾुख आहिनि, असांजा सुख सभिनी जा सुख आहिनि, असांजूं निफ़रतूं सभिनी जूं निफ़रतूं आहिनि, असांजा प्यार सभिनी जा प्यार आहिनि। तो इंशाअल्लाह ताला यूसी मसू बोदार पाकिस्तान पीपल्स पार्टी जो गढ़ हुई पर मुर्तज़ा खां पोइ चाचा मोहम्मद सिद्दीक़ वारनि खां पोइ रही सही कसर ख़तम थी वई। मूं ॾिठो पियो फेसबुकनि ते अलाह जी महिरबानी जहिड़ी मीर मुर्तज़ा साहिब जी महिरबानी, उनजी संगत जी महिरबानी, ॾाढी महिनत कई रज़ा भाई और ॾाढे सभिनी जी महिरबानी। जंहिं ॾींहुं मीर साहिब ऐं असांजी मुलाक़ात थी उन ॾींहुं ख़बर हली वई त PS 59 में इलेक्शन ख़तम थी वई। सो तव्हांजी वॾी महिरबानी मीर साहिब, तव्हांजा कुर्ब, तव्हांजूं मोहबतूं। असीं बि इंसान आहियूं, ग़लतियुनि जा पुतला आहियूं, उहे फ़रिश्ता आहियूं कोन। पर इंशाअल्लाह ताला इहा ॻाल्हि यकीन सां चवां थो, सभिनी जे साम्हूं चवां थो, अगरि ग़लती कई आहे माफ़ी वठण जा मुड़ुस। अगरि के असां सां दानिशता या गैर दानिशता ज़्यादती कई आहे, एतिरी गैरत रखूं था जो उहो माफ़ी न बि वठे असीं माफ़ करे छॾींदासीं। उन सां कोई असांजो साथ न। असीं भाउ आहियूं। हिन घर ते मूं ॿुधायो पियो ज़ुल्फ़िकार खे ॾाढियूं असां हिते मानियूं खाधियूं आहिनि, मोहबतूं रहियूं आहिनि। सियासी तौर ते भले अॻियां पोयां हुजूं पर मीर साहिब जिते मिलियो हूंदो असांखे इज़त ॾिनी हूंदी, असीं जिते बि गॾिया हूंदासीं हिक ॿिए खे इज़त ॾिनी हूंदीसीं। तो हिते सॼो ॾींहुं असां ॻाल्हि त ग़लति थी हूंदी कोन थो कयां पर हिते कचहरियूं कंदा रहियो ऐं इंशाअल्लाह ताला इहे कचहरियूं क़ाइमु रहंदियूं। मीर साहिब वरी हिकिड़े राधा जी महिरबानी, तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी। हाणे इहा 8 तारीख़ रिज़ल्ट ॿुधाईंदी त मसू यूनियन काउंसिल सभिनी खां नंबर 1 ते हूंदी, सभिनी खां
खुश थी पिया सरदार सारा ठही वियो आहे सभी कौम खुश थी आहे सब राज खुश थिया आहिनि हाँ हींअर मटंदो आहियां बम्बरे ख़ूमा लॻंदो आहे त घड़ी ख़ुदा बख़्श मां गुज़रां थो रुगो छॾा पाकिस्तान की जोरदार ताड़ियो ओटे साहब जे वॾनि खां वठी सखियुनि जो दरवाज़ो आहे दाल मानियूं खाराईंदा रहिया आहिनि ॾाढे कंबे ओटे खां वठी ऐं अलाह ताला हिननि जा बेड़ा आबाद रखंदो जीए भुटो जीए बेनज़ीर साहब वॾी महिरबानी थैंक यू